मुराद मेमण ॻोठ में हिकिड़ी हसीन अदबी तक़रीब मुनक़िद कई वई आहे। मलीर जी ॿेराड़ी आहे जंहिंमें पहिरियों दफ़ो ॿ शाइर ॿ नुकात जे हवाले सां हिकिड़ी अदबी तक़रीब मुनक़िद कई। इनखे तव्हां कीअं था ॾिसो? सोशल मीडिया जो दौरु आहे, अॼुकल्ह माण्हू किताब पढ़नि था, रुझान न आहे। हर को सोशल मीडिया ते वेठो आहे, सॼो ॾींहुं फेसबुक, व्हाट्सअप, ट्विटर ऐं ऐप इस्तेमालु कनि था। किताबनि सां एतिरो रुझान न आहे, लाइब्रेरियूं न आहे। त इन में तव्हां कीअं था ॾिसो अहिड़ी क़िस्म जी तक़रीब? साईं तव्हांजी वॾी महिरबानी। साईं असल ॻाल्हि इहा आहे त तव्हांजी ॻाल्हि में जेको सो वज़न आहे, इहा हक़ीक़त ॻाल्हि आहे त अॼु जेको ही माहौल जुड़ियो आहे त इन में किताबनि ॾांहुं माण्हुनि जो जेको लाड़ो आहे या रुझान आहे उहो माज़ीअ जे जेको आहे सो निस्बत हिन वक़्तु जेको आहे तमामु घटि आहे। पर उन बावजूद बि जेके इल्म सां अदब सां चाहु रखनि था उहे माण्हू इन सां जेको आहे सो लाॻापियल आहिनि, जंहिंजो असांखे अॼु जेको आहे सो सबूत बि मिलियो आहे त मलीर जे हिन मुराद मेमण ॻोठ में जेको आहे सो हिकिड़े काफ़ी तादाद में जेको आहे सो माण्हू जेका शिरकत रही आहे। ऐं मां महसूसु कयुमि त उन्हनि जेको पूरो प्रोग्राम वॾे जेको आहे सो पुरजोश जेको आहे सो अंदाज़ सां उहो प्रोग्राम ॿुधो ऐं उनखे ॾिठो ऐं उन मां घणो कुझु सिखण जे लाइ उन्हनि खे मिलियो हूंदो। त हीअ हिकु असांजे लाइ ख़ुशाईंद ॻाल्हि आहे त ॿ शाइर ऐं ॿ निकाद हिकिड़े हिन ख़ूबसूरत इलाइक़े में जेको आहे सो अहिड़ो प्रोग्राम सर्जण जे लाइ मां जेको आहे सो अवामी प्रेस क्लब वारनि खे मुबारकबादूं पेश कंदुसि त हुननि जेको आहे सो हिकु तमामु सुठो हिकिड़ो जेको आहे सो अमल कयो आहे। ऐं इहो मूंखे उमेद बि आहे त इनशाला वरी जेको आहे सो हिन इलाइक़े में अहिड़ा ॿिया बि प्रोग्राम थींदा रहंदा त जीअं असांजे जेके नौजवान आहिनि त उन्हनि जी जेको आहे सो ज़हन साज़ी थी सघे ऐं उन्हनि ताईं जेको आहे सो इल्म अदब जो ऐं तनक़ीद जो जेको हवालो आहे उन जी बि उन्हनि खे ॼाण मुहैया थी सघे। तव्हांजी महिरबानी साईं।